జై గురుదత్త దత్తాత్రేయుని యొక్క స్థుతి ఈ స్థుతిని ఎవరైతే వింటారో వారికి కష్టాలు అనేవి తెరిచేరవు దత్త అనుగ్రహం వల్ల ఆ రోజంతా మంచి జరుగుతుంది ఆపదలు ఉన్నవారు కష్టాలతో ఉన్నవారు ఈ దత్తాత్రేయుని యొక్క స్థుతి విన్నా చదివినా కూడా చాలా ప్రయోజనాలు కలుగుతాయి అటువంటి స్థుతిని ఉదయం లేదా సాయంత్రం భక్తి శ్రద్ధలతో పటిస్తే కనుక దత్త అనుగ్రహానికి కాగలరు పోషక వేదనిదే परिपालय सद्गुरु दत्त विभो हृदये दयया वदने सुदया कुरु मां त्वयि भावनया विषयम् शरनागतरक्षणदत्त गुरु परिपालय मां करुणा जलदे गुरुदत्तपदात्सरमन्यमहम् न भजे न भजे न भजे न भजे गुरुदत्तपदे मम भावजरि परिनृत्यति चिल्लहरी सुकरी गुरुदत्त विभो गुरुदत्त विभो परिपालय मां परिपालय मां हरिदत्त गुरो हरदत्त दत्त गुरो।

स्वचित्ता बसवर्तिनी क्षमत्स्वत्वं क्षमत्स्वत्वं क्षमाभरणभूषिता